छत्तीसगढ़ के सियासत म धान खरीदी हमेशा से एक बड़े मुद्दा रहे हे। फेर एक बार राज्य सरकार ह धान खरीदी के तारीख के घोषणा कर दिए हे। सत्ता अउ विपक्ष म बयानबाजी के दौर चलत हे, लेकिन धान खरीदी के तारीख के घोषणा के बाद हमन किसान के स्थिति के जायजा लिएन। किसान मन के अनुसार राज्य ला धान खरीदी नवंबर म ही शुरू कर देना रहिस, काबर के खेत म लगे धान के कटाई हो चुके हे अउ देरी ले खरीदी के सेती धान ला नुकसान होवत हे, जेकर ले किसान मन के समस्या बाढ़ गए हे। किसान मन के तीर धान रखे के जगह के वजह ले कटे धान खेत म ही पड़े हे, जिहां एक ओर चूहा अउ जानवर फसल ला नुकसान पहुंचावत हे, उहें बेमौसम बारिश के संभावना से किसान चिंतित हे। धान के खुला खेत म रहे ले रात भर जाग के ओखर रखवाली करना पड़त हे। एकरे बर किसान लगातार राज्य सरकार ले गुहार लगात हे कि धान खरीदी घोषित तारीख ले पहिली शुरू करे जाए। धान तो बहुत अच्छा हुआ है और बारिश भी बहुत अच्छा हुआ है, इस कारण धान बहुत सुंदर हुआ है और बहुत ज़्यादा भी हुआ है। लेकिन अब देखिए, रखने का व्यवस्था, जगह भी कम है और उस हिसाब से सरकार धान खरीदने में भी थोड़ा लेट कर रहा है। बारिश उरिश भी ना हो जाए, इस कारण मतलब धान रखने में भी दिक्कत होगा। तो सरकार धान हमारा जल्दी से जल्दी खरीदी करे। धान हम लोग को खरीदने में लेट कर रहा है सरकार। धान उपज है, कहीं कहाँ ले जाएंगे, पानी बरखा आ रहा है, बरस रहा है। बहुत लेट कर रहा है सरकार, ले नहीं रहा है धान का, बोनस तक भी नहीं दिया है अभी देने में। खरीदी करे हमारा टाइम पर, खरीदी नहीं हो। अभी लगातार बरसात हो रहा है। बरसात हो रहा है, यहाँ नुकसान हो रहा है, धान भीज रहा है, समय पर नहीं लेगा तो फिर वहाँ धान नुकसान जाएगा। कोठार में भी बहुत गीला है अभी जमीन, रखने की जगह नहीं है, घर में भी उतना। ए पार ही, तब तो डोहब, तब मिसब, तब लेजबो, हैं। अउ वही कोठार छोटा है, बाहर में हो सकत है मिसाई, तो पानी का आए वाला है, हैं, वो भींज जाही, हैं, दिक्कत बहुत पड़ जाही, हैं। एक बस पहरा करथी हमरे, हैं, तो मतलब खाना खाए जाथी 8 बजे, 9 बजे, वो में चुराए के ले जाते हैं, हैं। बांधा ला चुराए के ले जाही, तो अउ भिंडा ला अलगाए के ले जाही। नुकसान तो पानी आथे तो नुकसान होथे।